अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप लोग? मैं तो अच्छी हूँ, शुक्र है। मैं पीरू को बहुत मिस कर रही हूँ, तो मैंने सोचा कि क्यों ना हम लाहौर चलें हमारे घर और पीरू से ढेर सारी बातें करें। तो आइए चलते हैं उस्मान पीरजादा से बातें करने। अस्सलाम वालेकुम पीरू। वालेकुम अस्सलाम। कैसी हैं आप? मैं अच्छी हूँ, मैं मिस कर रही हूँ पीरू। इतना दूर तो हम एक दूसरे से कभी भी नहीं रहे थे। हाँ, तुम टोरंटो में, मैं लाहौर में हैं। हाँ, तो लाहौर कैसा है? लाहौर अच्छा है, आसमान बिल्कुल ब्लू है, बहुत खूबसूरत है। और और गर्मी आहिस्ता आहिस्ता बढ़ रही है और फिजा बड़ी क्लीन है। जब मैं वॉक के लिए निकलता हूँ तो बड़ी फ्रेश एयर जो है वो फ्रेशनेस उसमें महसूस होती है एयर में, और क्योंकि इंसान ने हमारे फूल कैसे हम्म हैं? फूल कैसे हैं हमारे गार्डन के? फूल बड़े बड़े अच्छे हैं। आज हमारे शहतूत में से हमारी मासी ने शहतूत उतारे बहुत सारे, तो शहतूत भी अच्छे हैं। फिर चिड़िया कभी भी खा रहे हैं वो रेड वाले जो हमारे शहतूत हैं। और तो और हमारे तोते आए, हरे वाले तोते। Did हाँ you- हाँ, बर्ड्स बहुत हैं। बर्ड्स लगता है बड़ी खुश हैं, क्योंकि उनकी आवाज से, उनकी चिरपिंग से महसूस होता है कि चहचहा। हवा उनको भी हवा जो है वो इजी महसूस हो रही है। उसमें डीजल नहीं है, उसमें उसमें फ्यूम्स नहीं है। सो आई थिंक आप जब सब लॉकडाउन खत्म होगा तो क्या महसूस हो हम्म। रहा है कि हमें समझ आ जाए कि क्या हमने थोड़ा नहीं, बहुत ज्यादा ख्याल रखना है अपने आबो हवा का। नहीं, यहाँ पे तो मेरा ख्याल है इतनी अवेयरनेस नहीं है पाकिस्तान में। हाँ, वो शायद एक सर्टन हल्का है। लेकिन आप देखो ना कि मुझे आज तक समझ में नहीं आई कि हमारा मजहब जो है वो हमें कहता है कि सफाई निस्फ ईमान है, और कितनी हमने जो है गंद मचाया हुआ है अपने उन इलाकों में जहाँ पे हम बसते हैं, गलियों में, मोहल्लों में, जहाँ पे बहुत टाइटली लोग रह रहे हैं। ठीक है, हमें समझ में आती है कि वो लो लाइंग एरियाज हैं, अचानक से वो लोकेलिटीज डेवलप हो गई हैं, किसी ने गुर्बत का डिजाइन पीरू, नहीं। गुर्बत का पीरू, गुर्बत का कोई ताल्लुक नहीं है। ये मैं सोच क्या रहा था और आपको बताने लगा हूँ कि आपको याद है श्रीलंका में जब हम ट्रेवल कर रहे थे चंद साल पहले, जब हम गए थे श्रीलंका में, वहां पे छोटे छोटे शहरों की गलियां, मोहल्ले, हम कितना अंदर डीप गए हैं। मुझे तो कहीं पे गंद नजर नहीं आया उस मुल्क के अंदर। नीट क्लीन हर चीज थी। और वो कोई बहुत अमीर लोग नहीं हैं, वो हमारी तरह ही है बेचारे, मेहनत कश लोग हैं वहां पे रहने वाले। तो ये जो सफाई है और ये जो निस्फ ईमान जो हम कहते हैं हमारे मजहब में, कि अपने आप को दिन में आप 5 दफा जब नमाज पढ़ते हैं, आप अपने आप को 5 दफा क्लीन करते हैं। यू वजू नो, वजू जो आप करते हैं, आप वजू से अपने आप को क्लीन करते हैं। ये सब कुछ होने के बावजूद हम इतने गंदे कैसे हो गए? तो ये जो गंद है, इसकी या तो बचपन से स्कूलों के अंदर बच्चों को बताया जाए। इसका ताल्लुक गुर्बत से नहीं है, यू आर वेरी राइट। इसका ताल्लुक बेसिक एहसास से है। अगर आपके पास एहसास ही नहीं है कि हाँ जी ठीक है, मैं जिस गली में से चल के आ रहा हूँ अपने घर तक, उसमें से बदबूएं आ रही हैं, और साथ वाले ने अपना गंद उठा के साथ वाले के सामने रख दिया है, उसने उसके सामने रख दिया है, एंड नाउ यू आर वेटिंग फॉर द गवर्नमेंट टू कम एंड क्लीन इट। इट इज नॉट पॉसिबल इन अ ओवर पॉपुलेटेड कंट्री लाइक पाकिस्तान, जहाँ पे इतनी आबादी है। उसके अंदर लोगों को एक अपनी सिविक सेंस डेवलप करना पड़ेगी। और तो मैं पीरू, और टर्की कितना साफ है हाँ हाँ, ब्यूटीफुल है ना? ब्यूटीफुल। और मगर भाई हम ये जो प्राइड है, ये सेंस ऑफ बिलोंगिंग है कि ये हमारा मुल्क है और हमने ही इसको ठीक करना है और साफ रखना है, ये कब हमें आएगा? ये मेरे हिसाब से तो ये जॉब थी पॉलिटिशियंस की। ये उन लोगों की जॉब थी जो कि अवाम के साथ इन कांटेक्ट थे। ये उन लोगों को करना चाहिए था, करना चाहिए आइंदा भी, कि जो पब्लिक रिप्रेजेंटेटिव्स हैं,
جو آپ کو جو ان کو آپ نامینیٹ کر کے الیکشنوں میں اپنی نیشنل اسمبلیوں اور پروونشل اسمبلیوں میں بھیجتے ہیں، یہ ان کا کام ہے، کیونکہ دے آر دا کانٹیکٹ پیپل آف دا پیپل. They should invest into their people. They should invest into their area. اور اس کے لیے کوئی بہت کروڑوں روپے کی ضرورت نہیں ہے. اس کے لیے صرف وہ سینس ڈیولپ کرنے کی ضرورت ہے کہ آپ کا یہ علاقہ جو ہے، آپ کی جو گلی ہے، آپ کا یہ جو محلہ ہے، اس میں آپ کے بچے کھیلتے ہیں بھائی. آئی ریمبر جب میں یونیسیف کے لیے کچھ فلمیں ڈیولپ کر رہا تھا، جو میں ڈاکیومنٹریز جو میں نے بنائی تھی، تو لاہور کے اندر مجھے نہیں علم تھا کہ اتنا گندی ایریاز ہوں گے، اتنی گندی کچی آبادیاں ہوں، اور گندی نالیوں کے پاس بیچارے خوبصورت بچے بیٹھ کے کھیل رہے ہیں اور منہ میں چیزیں ڈال رہے ہیں، یو نو. سو اٹس اے ہیلتھ ہیزارڈ آلسو، یو نو. ایک علاقہ تھا، آپ سوچو، وہ راوی بڈھے دریا جس کو ہم کہتے ہیں اس کے قریب، تو وہ ایک جھونپڑیاں تھیں وہاں پہ. ہم اس کو کور کرنے کے لیے جب گئے تو تھوڑا سا گندے نالے کا پانی سے چل رہا تھا، تو وہ نالا تھا، اس کو میں نے چھلانگ مار کے جب میں اس سائڈ پہ آیا جدھر ہم نے شاٹ لینا تھا، تو آئی جمپڈ، یو نو. تو اچانک جب میں گرا، اس پہ آیا اس جگہ پہ، تو مجھے لگا کہ یہ زمین جو ہے اندر سے ہل رہی ہے، یو نو، لائک دس. اب میں چلوں تو مجھے لگے وہ اٹس لائک دس، یو نو. آئی سیڈ کہ یہ کیا ہے. تو مجھے بعد میں جب ہم شارٹس وغیرہ لے کے واپس آنے لگے تو مجھے وہاں کا جو ایک آدمی تھا اس نے کہا جی یہ جو لاہور کے گٹرز ہیں وہ یہاں پہ آ کے ابلتے ہیں، اور وہ ساری شٹ تھی، ہماری ریفیوز تھی جو کہ ہارڈ کرسٹ بن چکی تھی. اس ہارڈ کرسٹ کے اوپر انہوں نے اپنی جھونپڑیاں بنائی ہوئی تھی، وہاں پہ وہ رہ رہے تھے. تپڑ واسی جن کو آپ کہتے ہیں، جو گندگی اکٹھی کرتے ہیں یا چھوٹی موٹی چیزیں جا کے جو آپ کے گھروں کے سامنے سے کوڑا کرکٹ اٹھا کے لاتے ہیں. سو اٹ واز سو ٹریجک اینڈ وی سو سیڈ. وہ خاص لوگ ہیں ہماری سوسائٹی کے جو کچرا اٹھاتے ہیں. میں آئی تھنک ان کا شکریہ ادا کرنا چاہوں گی کہ وہ ہماری گندگی اٹھاتے ہیں جو کہ ہمیں خود اپنی ڈسپوز کرنی چاہیے، اور وہ ہماری صفائی رکھتے ہیں. مگر مجھے دکھ بہت ہو رہا ہے اس وقت یہ ساری کہانی سن کے کہ ہمیں سمجھ کب آئے گی، کب عقل آئے گی. یہ تو عالم، یہ تو اس پہ تو بہت کام کرنا پڑے گا. We have to discuss a lot of this. یہ حصے ہونے چاہیے ہمارے سیریلز وغیرہ کے اندر، مومنٹس ایسے آنے چاہیے. یہ وہ چیزیں ہیں جو لوگوں تک پہنچے ہیں تھرو انٹرٹینمنٹ، یو نو، شوگر کوٹڈ پل کی طرح جس طرح ہوتا ہے. آپ کسی کو لیکچر نہیں دے سکتے آج کل کے دور میں، لیکچر دے کے چیزیں نہیں ڈیولپ ہوتی. ہاں، احساس اجاگر کرنے کے لیے میتھڈز ہیں، ٹولز ہیں بہت سارے، لیکن اگر کوئی یہ سمجھے کہ یہ ہونا چاہیے تو پھر بات ہے نا. اور یہ جو آپ بچوں کا پروگرام کرتے ہو، جو پپٹس کے لیے آپ میسج پہنچاتے ہو، تو آئی تھنک یہ بھی بہت اچھا طریقہ ہے کہ ہم اگر چاہیں تو ہم اپنا فیوچر جو ہے وہ پلٹ دیں، اور ہم ایک سینس آف بلانگنگ بچوں میں ڈالیں، صفائی کی طرف. اور گندگی سے بیماری پھیلتی ہے، یہ ہمیں کبھی نہیں بھولنا چاہیے. تو دیکھیے نا، ایک چھوٹی سی بیماری نے، اتنی سی چھوٹی سی ہے جو بھی ہے کرونا وائرس، یو نو، کہتے ہیں بڑی ویک ہے، لیکن یہ جب لڑ جائے تو پھر یہ اپنا رنگ دکھاتی ہے. تو اس نے پوری دنیا کو سٹینڈ سٹل کر دیا. پوری دنیا اس وقت جو ہے اس کرونا کے چکر میں چلی گئی ہے. اور یہ وبائیں شاید اس طرح کی وبائیں شاید اب آنا شروع ہو جائیں گی، کیونکہ انسان نے بہت پولوٹ کر دیا دنیا کو. اور پھر آئی ڈونٹ نو کس چیز پہ ایکسپیریمنٹ کر رہے ہیں. میں تو سائنٹسٹ نہیں ہوں، آئی ڈو ناٹ نو کہ یہ وائرسز کو کہ بینک کیوں ہوتے ہیں اور وہ یہ اس میں کیا ہو رہا ہوتا ہے. I don't know these things because I'm not a scientist, but such things should not be there, کیونکہ ان کا کوئی بھی خطرہ ہو سکتا ہے، کسی بھی ٹائم پہ یہ نکل کے بنی نوع انسان کو تکلیف دے سکتی ہے. This is something that the first world کو سمجھنا چاہیے، سوچنا چاہیے. ان ممالک کو سوچنا چاہیے جن کے پاس، خیر اب دیکھیے دنیا کی شکل میں سمجھتا ہوں کہ بہت بدل چکی ہوگی جب ہم گھروں سے باہر نکلیں گے. تو پیرو اپنے آپ کو پازیٹیو کیسے رکھتے ہیں ان دنوں میں؟
पॉजिटिव रखते हो। मैं तो ये आजकल पढ़ रहा हूँ ये आपका कुरान से मैं लाया हूँ, तो आई एम रीडिंग इसकी अंग्रेजी में ट्रांसलेशन है, वो भी पढ़ता हूँ। फिर मैं आजकल एक अच्छी किताब पढ़ रहा हूँ, ये भी पढ़ रहा हूँ, यू नो। उल्टा करो, the other way अच्छा, round. हाँ ओके, ये हाँ. पढ़ रहा हूँ, विलियम डैफोडिल की किताब पढ़ रहा हूँ। और खाना क्या पका रहे हो आजकल? खाना तो ज्यादा सादान पका रहे हैं, उसी के पास जाके खाता हूँ। अच्छा. वो सब्जियां दालें, वी आर नॉट इनटू हैवी ड्यूटी मीट शीट, तो हम इतना खाते नहीं हैं। अच्छा. तो और किचन गार्डन में सब्जी क्या क्या लगी हुई है? अब नए बीज रहे हैं इस वक्त, कल से जो प्लांटेशन कर रहे हैं उसमें ये हैं काली तोरी है, घिया है, करेले हैं, भिंडी है ऑफ कोर्स, और सलाड्स हैं वेरियस काइंड्स के, और इस तरह की 2-3 चीजें हैं। या फिर आप समझते हो कि सबको अपने घरों में किचन गार्डन बनाने चाहिए? आई थिंक आइंदा जो वक्त आ रहा है, पाकिस्तान इज अ वेरी लकी कंट्री कि यहाँ पे फूड शॉर्टेज नहीं है। हम अपना खाना खुद यहाँ पे अपनी चीजें उगाते हैं, राइस हमारी अपनी है, वीट हमारी अपनी है, शुगर केन हमारा अपना है, सब्जियां हर किस्म की यहाँ पे हैं। आप देखो तो सही, ये फ्रूट की रेड़ियां लदी हुई, यू नो, मैं उनकी तस्वीरें खींच के कभी अपने फॉरेन दोस्तों को दिखाता हूँ, हैरान हो जाते हैं कि इतना फ्रूट। हम भी कई दफा, मैं भी सोचता हूँ कि माय गॉड, इस दफा किन्नू तुम देखो अभी तक चल रहा, यू नो, और फ्रेश है। वो तो सुनाओ, वो जो लाहौर के बारे में वो जो नज्म है। लाहौर की नज़म? हाँ. हाँ, अच्छा, हाँ, वो है कि दाल 10 का मैनू, लाहौर शहर च किन्ने बूहे ते किन्नी बारियां ने, किन्नियां इट्टां टुट्टियां ते किन्नियां सारियां ने, ते किन्नियां खूहियां मिठियां ते किन्नियां खारियां ने, ते जरा सोच के जवाब देवी मैनू, किन्नी विआहियां ते किन्नी कवारियां ने। वो शायर जवाब भी खुद ही देता है, कहता है दाल दसा तेनू, लाहौर शहर च लखों बूहे ते लखों बारियां ने, ते जिन्हां इट्टां ते कदम रखे आशिकां, ओही टुट्टियां ते बाकी सारियां ने, ते जेड़ी खूहियां तो पानी पीते माशूकां, ओही मिठियां ते बाकी खारियां ने, ते खरे किन्नियां दुश्मनियां ते किन्नियां यारियां ने। हाँ, जेड़ियां बैठियां अपने सजना दे नाल, ओही विआहियां ते बाकी कुंवारियां ने। फिर ये इट्स अ क्यूट। आप समझते, ये सॉरी, आप ये क्या समझते हो कि इन दिनों में जब सब कुछ बदल रहा है तो पूरी दुनिया को दोस्ती करनी चाहिए ना, बनस्पत ऐसे कि अभी भी जंग हो रही है यमन में, अभी भी पैलेस्टाइन में मुश्किल है, अभी भी कश्मीर में मुश्किल है। अब डोंट थिंक कि भी अभी नहीं समझेंगे, क्या चीज? अब भी, मैं कह रहा हूँ कि अब भी नहीं समझेंगे तो पता नहीं कब समझेंगे कि एक जंगी जहाज जो मिलियंस ऑफ डॉलर्स का है, जो आप खरीदते हैं। मैं ये नहीं कहता कि पाकिस्तान ने क्यों इतने सारे जंगी जहाज, हमें ज़रूरत है। हमारे साथ हिंदुस्तान है, उनको भी सोचना चाहिए, हमको भी सोचना चाहिए, पूरी दुनिया को सोचना चाहिए, अमेरिका को सोचना चाहिए कि अब वक्त आ गया है कि हम जंगों और वॉर से कुछ नहीं मनवा सकते, बातों को बदलवा नहीं सकते, चीज़ों को चेंज नहीं कर सकते। क्या हुआ, अफगानिस्तान का बेड़ा गर्क हो गया, आज क्या है कि अमेरिका दोस्ती करके वापस जा रहा है और सोच रहा है कि भाई, तो ये इतना सारा ये करने की क्या जरूरत पड़ी थी, बर्बाद कर दिया मुल्क को। मिडिल ईस्ट में जो किया, इराक, इराक का जो है, जो सीरिया का असर हो गया, क्या खूबसूरत था, कितने जबरदस्त वहाँ के आर्टिस्ट थे। हम तो आर्टिस्टिकली उनसे इन टच थे ना, जो उनके ड्रामे हमारे पास आते रहे हमारे फेस्टिवल्स में, जो उनके म्यूजिशियंस आए, क्या खूबसूरत टैलेंटेड कॉम सीरियंस, मेडिटेरेनियन सिविलाइजेशन के लोग थे वो, हैं बल्कि बेचारे हमारे दोस्त हैं बड़े। जहाद साहब हमारा बहुत अच्छा दोस्त है बेचारा, इन लोगों का काम कितना सफर किया होगा, क्योंकि ये तो मोहब्बत बांटने वाले लोग थे। they were the creators and people like us, you know,
मैं समझता हूँ कि अब दुनिया को सोचना बहुत जरूरी पड़ेगा कि ये जंगो जदल से तो काम चलेगा नहीं, तो ट्रेड करें, आर्ट्स में आए, बेस्ट ऑफ द बेस्ट अपनी चीजें लेकर आए, एक दूसरे से एक्सचेंज करें। जो होता था एक रिवायत होती, तो अब दुनिया को समझना पड़ेगा ना कि अब एक छोटी सी आफत आई, उस आफत ने सारों को फ्रीज करके रख दिया। घरों में कैद हैं, बंद हो गए हैं, सड़कें खाली हैं, यू नो, और डेली वेजर बेचारा भूखा है। मैं समझता हूँ कि ये तो वक्त गुजर जाएगा, ठीक है, ये इसका ग्राफ भी नीचे आ जाएगा, ऊपर जाएगा, जो भी होना है, लेकिन इसके बाद जो आफ्टर मैथ है, जो लोग आउट ऑफ जॉब हैं, और जिस तरीके से इकोनॉमीज ऑफ द वर्ल्ड, ये सिर्फ ये नहीं पाकिस्तान का, ये आपको काम बाहर भी नजर आएगा। पाकिस्तान की भी बुरी हालत होगी इसके अंदर, अल्लाह ना करे, लेकिन यहाँ पे काफी लोग हेल्प कर रहे हैं, और जो आम लोग हैं वो हेल्प कर रहे हैं। कराची में आप देखें, मैं भी देख रहा था आज ही, वो साहब वो लोगों के लिए चावल, आटा, दालें और उसकी बोरियों का एक पूरा समंदर था जिसके ऊपर वो बैठा हुआ था, और वो आदमी कह रहा था कि ये सब आम लोगों ने मुझे ये दी हैं चीजें, यू नो, नॉट सम मिलियनेयर और समबडी, आम लोग बेचारे जो सैलरीड के लोग हैं, या छोटा स्टेटस बिजनेस वाला जो है, बड़े आदमी नहीं के। लोगों में एहसास भी है। इसमें फिर दूसरी चीजें भी शामिल हाल हैं, जो हमारा एक वॉलेटाइल एरिया में है, जो लोग इसका फायदा भी उठाएंगे, इस सिचुएशन का, लूट मार करने के चक्कर के अंदर कदालें कंधों पे रख के खड़े हुए हैं सड़कों के साइडों पे। ये हमारी मजदूर बरादरी नहीं है, ये पता नहीं कोई और ही लोग हैं जो वैसे ही बेकार थे और लूट मार वाले कैरेक्टर्स थे, ये हैं। तो इनसे भी डील करना पड़ेगा, और इंसान की भूख को जो लोगों की है, विच विल बी ह्यूज थिंग, और खास तौर पे इमरान खान साहब के लिए एक बहुत बड़ा चैलेंज है। उनके लिए आगे बहुत सारे चैलेंजेस थे जिनको वो हैंडल कर रहे हैं। इकोनॉमिकली वैसे ही पाकिस्तान रॉक बॉटम के ऊपर पहुंचा हुआ था, वी स्ट्रगलिंग, और ऊपर से अल्लाह ताला ने ये आफत भेजी है। शायद हम टेस्ट हो रहे हैं, पूरी दुनिया टेस्ट हो रही है कि भाई आपको अंडर प्रेशर जब हम डालते हैं तो आपकी असल शख्सियत फिर सामने आती है कि आपका मेटल क्या है, आप किस चीज़ के बने हुए हैं, क्या आपकी कदरें, आपकी वो सारी चीज़ें इंटैक्ट हैं अभी तक, जो आपको सोसाइटी ने या आपके माशरे ने आपको दी हैं, या आप वाइल्ड हो चुके हो अब, यू नो, और आप बर्दाश्त ही नहीं कर सकते। यानी कि सिर्फ अब सोचो, आज 5वां हफ्ता है मैं घर में हूँ, यू नो, आई हैव नॉट गॉन आउट ऑफ द हाउस। 2-3 दफा, हाँ, एक आधी दफा मार्केट गए हैं, मुंह पे चीजें लगा के, हाथों में ग्लव पहन के, तो लेकिन इसमें दुनिया ने थोड़ी सी सांस भी ली है, क्योंकि आप पूरी दुनिया को देखें, वो लोग कह रहे हैं वो चीजें नजर आना शुरू हो गई हैं जो दूर से नजर नहीं आती थी, यू नो, बादल क्लियर हो चुके हैं, मछलियां खुश हैं, कई जगह पे डॉल्फिन्स आ चुकी हैं, जब कभी वो हुआ करती थी आज से 200-400-500 साल पहले। तो इंसान भी बहुत जुल्म किया है इस दुनिया के साथ, इंसान बहुत जुल्म किया। हाँ, बहुत जुल्म किया, और समझा भी नहीं ना। जुल्म तो करो, मगर अकल भी तो आए ना कि आप क्या कर रहे हैं। वो अकल भी नहीं आए कि हम ज्यादती कर रहे हैं। देखो, अकल भी है, इंसान ने बहुत सारी कॉन्क्वेस्ट्स की हैं। लुक एट कि साइंस से उसने क्या कुछ किया है, तरक्की कैसी, लेकिन इस तरक्की के साथ साथ उसकी वो जल्लादाना जो सोच है, वो जो अक्वायर करने की, मैं सारा कुछ समेट लूं। वो मेडिसिन कंपनी का काम तो था इन लोगों की जानें बचाना, यू नो, उनको आप लाइफ सेविंग ड्रग्स बना रहे हैं, लेकिन लाइफ सेविंग ड्रग्स के अंदर भी आपने ऐसी ड्रग्स को अलहदा कर दिया क्योंकि वो सस्ती थी, क्योंकि वो ज्यादा इजी रीच थी इंसान की, आपने उसको गायब कर दिया। आपने एक्सपेंसिव दवाई सामने रखी, यू नो, एंड यू एक्सप्लॉइटेड दैट। सो मेडिसिन कंपनीज ने तो हैवॉक क्रिएट किया, और फिर इनके लिए जो बेचारा फॉर्डर था वो अफ्रीका के गरीब लोग थे, जहाँ पे जाके उन्होंने टेस्ट किए हैं अपनी गंदी दवाइयाँ, यू नो,
کہ کیا یہ ورک کرتی ہیں یا نہیں کرتی ہیں. تو اس طرح کی مثالیں تو بھری پڑی ہیں اس دنیا میں, which is so unfortunate. تو اب انسان کو اگر اب بھی ریئلائز نہیں کرے گا تو یہ اسپیشی جو ہے, یہ جو آپ کہہ رہی تھی کہ اس دنیا میں صرف ہم پڑاؤ ڈالنے کے لیے آئے ہیں, تو ان کو پڑاؤ بھی نہیں ڈالنے دے گی یہ دنیا, ان کو فارغ کر دی. ان کی اپنی گریڈ, ان کی اپنی ہوس, ان کو فارغ کر دے گی ایک بنی نوع انسان کو اگر وہ صحیح رستے پہ نہ آئے. اور روشنی کی کرن کیا ان دنوں میں؟ Let's talk about روشنی کی کرن. We're talking too much about depressing things, you know. روشنی کی کرن یہ ہے کہ دنیا صاف ہو جائے گی, اور سڑکیں صاف ہو گئی ہیں, باہر پولوشن نہیں ہے, اور پوری دنیا میں پولوشن غائب ہونا شروع ہو گیا ہے. کئی سائنٹسٹ یہ بول رہے ہیں کہ جو ہماری اوزون لیئر جو تھی, جو اس میں ہول پڑ گئے تھے, وہ ہول بند ہو چکے ہوئے ہیں, آلموسٹ بند ہو رہے ہیں. تو اس میں یہ والے موومنٹس بھی ہیں. اور پھر میں سمجھتا ہوں لوگوں کو سوچنے کا بہت موقع ملا ہے. ہماری بھگدڑ کے اندر آپ کو سوچنے کا موقع نہیں ملتا, آپ سوچ ہی نہیں سکتے بیٹھ کے, یو نو. تو اب آپ کو سوچنے کا موقع ملا ہے, تو اس کو ضائع نہ کریں, اس کو استعمال کریں, اس کو کریٹیوٹی کے لیے استعمال کریں. کریٹیوٹی میننگ ناٹ کہ آپ بیٹھ کے ناول لکھنا شروع کر دیں یا ڈرامے لکھیں یا پوئٹری لکھنا شروع کر دیں. There are 110,000 things that you are creative. انسان کی جو کریٹیو حص ہے آپ اس کو ڈیولپ کریں, آپ چیزیں ایجاد کرنا شروع کریں. آپ آنے والے وقت کے اندر جو ہونے والا ہے وہ تو پریڈکٹ آلریڈی لوگ کر رہے ہیں, تو اس آنے والے وقت کے ساتھ انسان نے کس طرح فیس کرنا ہے وہ کوئی چیزیں آپ انوینٹ کریں, کیونکہ انسان تو انوینٹر ہے اور انسان کریٹر بھی ہے. تو میں سمجھتا ہوں کہ یہ وقت ہم کو ضائع نہیں کرنا چاہیے, ہمیں یہ وقت سوچ و بچار میں ڈال کے سوچنا چاہیے. کیونکہ آج کل فار انسٹنس میں اور سردان ریگولرلی بیٹھ کے صبح سوچتے ہیں, کیونکہ ہمارا سٹاف ہے, ان کی سیلریز ہیں. وی ہیو ناٹ ککڈ آور سٹاف آؤٹ. رفیع پیر تھیٹر ورک شاپ کا ایک اچھا بھلا سٹاف ہے جن کی سیلریز بھی چل رہی ہیں. اور کئی دفعہ تو ہمیں یہی محسوس ہوا کرتا تھا کہ ہم صرف شاید اپنے سٹاف کے لیے کام کر رہے ہیں کہ ان کی سیلریز پوری ہو جائیں, تو ہم اللہ تعالیٰ کا شکر ادا کر کے جی چلو ابھی فیسٹیول ہو گیا تو سیلریز نکل گئی, اب بچیاں دیا, چلو جی آ گئے. تو اس پوائنٹ آف ویو سے بھی کہ کام کیا کریں. تو واٹ وی آر ڈوئنگ ناؤ از کہ ایک تو کافی دیر سے اس پروجیکٹ پہ کام ہو رہا تھا لیکن وقت نہیں مل رہا تھا, لیکن اب وی آر آل گیئرڈ اپ, ہمارے اسکرپٹس تیار ہیں. وی آر گوئنگ انٹو پروڈکشن آف چلڈرن ایجوکیشن تھرو پپٹس, جو ہم پہلے بھی کرتے رہے ہیں ہمارا یہ, لیکن اب اس کو وار فوٹنگ کے اوپر ہم کرنے لگے ہیں, جس میں کیونکہ بچہ گھر میں ہے, اس نے گھر سے باہر جانا نہیں بیچارے نے اسکول, اس کے پتہ نہیں سپٹمبر تک کھلیں گے یا اکتوبر تک کھلیں گے. So we are going to come out with programming which will teach the children. چاہے وہ گھر میں نہ بھی ہو, یہ ویسے بھی پروگرام جو ہے that is designed for educating the child through, اس کو ہم ایڈوٹینمنٹ کہہ لیں تو بہتر ہوگا. یہ جس طرح ہم اپنا سمسم ہمارا کرتے تھے, اس میں ہمارے دو بڑے خوبصورت کیریکٹرز تھے, لوگ تھے. So we are developing that at the moment. تو ہم نے اپنا کوئی ٹائم ویسٹ نہیں ہونے دیا. We've been thinking, we've been working out, you know, ریسورسز کو ورک آؤٹ کر رہے ہیں. ہمارا ریسٹورینٹ ہے, کریٹو ریسٹورینٹ ہے, اس کا سٹاف بیچارہ کدھر جائے گا, یو نو. ہم نے اس سٹاف کو ورکنگ میں رکھنا ہے. ایک جو بیچارہ ڈیلی ویجر تھا اس کو تو تھینک یو ویری مچ کرنا پڑ گیا کیونکہ وہ ڈیلی ویجر تھا. جو ہمارا پرماننٹ سٹاف ہے اس کا بھی خیال رکھنا ہے کہ ان کو روزی کس طرح ملے گی. ان کو روزی تو تبھی ملے گی کہ ہم آگے اس گاڑی کو چلائیں. اگر گاڑی کو نہیں چلائیں گے تو ان کو روزی نہیں ملے گی, وہ اپنے بچوں کے لیے پیسے کما کے نہیں جا سکیں گے. So what we are doing is we are developing totally another way of approaching a restaurant situation, you know. So let's see. اسی طرح میں سمجھتا ہوں کہ ہر شخص کو وقت ہے بیٹھ کے سوچیں. اگر آپ کو سمجھ نہیں بھی آ رہی پھر بھی سوچیں, کچھ نہ کچھ ضرور آ جائے گا, کیونکہ انسان از اے کریٹو بینگ, اور انسان جو ہے اس کی کریٹیوٹی جو ہے وہ قید نہیں ہے کسی چیز میں. اپنے آپ کو کھولیں, اپنے آپ کو ان لاک کریں, جس کو کہتے ہیں نا اپنے لاک کیا ہوا, آپ پھنسے ہوئے ہیں اپنی سچویشن کے اندر. اس سچویشن سے باہر نکلیں کہ آپ کون تھے, آپ کیا ہیں, آپ کی گاڑی لمبی ہے یا چھوٹی ہے, یا آپ جھنڈالے کے سب سے آگے چل رہے ہیں, یا آپ منسٹر ہیں, یا آپ سوچیں بیٹھ کے. تھنک واٹ ٹو اچیو,
what you can achieve, you know, लेक्चर नहीं देने का भाई, आप खुद क्या कर सकते हैं ये सोचें। आप क्या कर सकते हैं अपने हाथों से? आप कोई स्वेटर बुन सकते हैं, आप कोई मंजी पीढ़ी बना सकते हैं, आप चीज़ों को साफ कर सकते हैं कि दालें साफ करके, चीज़ें साफ करके आप बच्चों के लिए कोई चीज़ कर दें, कोई खाने की चीज़ बना लें, कोई ऑन द टेबल ऐसी चीज़ें आनी शुरू हो जाएं मार्केट के अंदर जो कि हेल्थी हों, यू नो, प्लास्टिक की चीज़ें ना हों। जिस तरह हमारे बच्चे ये कुरकुरे और पता नहीं क्या क्या गंद खाते हैं, यू नो, ये चिप्स के नाम पे जो चिप्स खा रहे होते हैं, ये चिप्स भी नहीं, ये प्लास्टिक है। तो कैन वी डू समथिंग, कैन वी स्टैंड अगेंस्ट दिस? बिकॉज आपके अंदर कुव्वत ही नहीं रही तो इस किस्म की कोरोना शुरू के साथ किस तरह लड़ेंगे आप नहीं लड़ सकते कोरोना अगर आपको लड़ गया, क्योंकि आपके अंदर वो वाली कमियां हैं। आपको खाने इतने इंजेक्टेड और इतने हॉरिफाइंग मिल रहे हैं। सो फूड इज द न्यू एज थिंग. Food is going to be, agriculture is going to be the supremo. Let me tell you that much. Yeah. तो इसका मतलब है कि कोई जो भी प्लास्टिक चीज है, जो नंबर 2 चीज है, उससे दूर रहे। तो जितने लोग जो भी आज तक बना रहे थे नंबर 2 दवाइयाँ, नंबर 2 खाने, कोई भी नंबर 2, उनको सोचना पड़ेगा, क्योंकि ये उनके बच्चे भी खाते हैं। अब कहते हैं कि प्याज को काटो, उसके ऊपर नमक छिड़को और रोटी के साथ उसको खा लो, इससे बेहतरीन खुराक नहीं है। तो हमारे तो बेचारे गरीबों गुरबा वो खाते ही हैं, तो उसको थोड़ा सा और एडवांस कर लें, हम कुछ और उसका डेवलपमेंट कर लें। कोई वो जिस तरह अभी हमने टेस्ट किए, कुछ लोगों को, बच्चों को खाने शाने खिलाए हमने अभी पिछले दिनों में, वो हमने 250-300 लोगों को खाना खिलाया। तो उसमें हमने टेस्टिंग किया। हमने एक नान लिया, उस नान के अंदर हमने एक आलू का और प्याज, उसमें आलू और हरी मिर्चें और वो गाजरें और इस तरह की चीजें मिक्स बना के उसका एक रोल बनाया, चटनी मटनी डाल के, ताकि शुड टेस्ट वेल। अब वो इतना होलसम है कि वो एक आप खा लेना, पहले हमने खुद खाया, उसको चेक किया, मतलब 1 piece is good enough for you. It's a whole meal and it is healthy. It is a healthy eating. It is nothing जो फ्राइड हुई हुई है, जिसको तला गया हुआ है, जिसको रगड़ा गया हुआ है, जिसके अंदर मसाले फेंके गए हैं, चीजें डाली गई हैं। नो, वी हैव टू डेवलप दिस काइंड ऑफ थिंग्स। अब मैं अब उन चीजों का नाम नहीं लेना चाहता, हो सकता है वो प्रोडक्ट वाले चीखें मारने शुरू कर दें कि जनाब आप हमारी प्रोडक्ट के बारे में ये बोलते रहे हैं। हमारे दोस्त हैं कई जो वो प्रोडक्ट चला रहे हैं, लेकिन ये सब गंद है। They are destroying the health of a nation. We have to take care of that. और आपका इम्यून सिस्टम स्ट्रांग है, आपका वो जो कुव्वत मदाफियत कहते हैं ना, तो इम्यून सिस्टम अगर स्ट्रांग है तो आप स्ट्रांग हैं और आप हर तरह की बीमारी से लड़ सकता है आपका जिस्म। जी, आपका इम्यून सिस्टम ही नहीं बनने दिया इन चीजों ने, जो गंद मैं जिसका जिक्र कर रहा हूँ। अब मैं नाम नहीं लेना चाहता उन प्रोडक्ट्स का, मतलब वो गंद है। It's horrifying. And these corporations are making huge amount of money out of that. और ये सारा काम डिजाइन हुआ हुआ बच्चों की तरफ। अब हमारी अपनी बच्ची इस जमाने में स्कूल में जब थी तो उसको नूडल्स का मसला पड़ गया हुआ था, और मेरी पूरी कोशिश होती थी कि अब ये नूडल ही अगर इसने खाना है तो उसमें थोड़ा सा कीमा मैं डाल दूं, उसमें थोड़ा सी मैं गाजर, थोड़ा सा मैं वो सब्जी की कुछ चीजें डाल दूं, यू नो, कि ये अकेला नूडल ना खाए। वो जो पैकेट के अंदर आ रहा था, मैं नाम क्या लूं उसका, बकत नूडल का सबको पता है। एंड इट वाज लाइक एज इफ कि उसको एडिक्शन हो गई है इसकी। वो बच्चा नूडल के बगैर जिंदा ही, कितने बच्चे जो हैं वो नूडलों के बगैर जिंदा ही नहीं रह सकते। नूडलें गायब हो गई हैं, मार्केट में नहीं है इस वक्त। कुछ ऐसे ठंडे मशरूबात हैं जो नहीं पीने, वो सेहत के लिए अच्छे नहीं है, एंड हम सबको पता है कि वो अच्छे नहीं है। और मगर वो हमें पता है। मुझे याद है जब मैं स्कूल से बाहर निकलता था, मेरा स्कूल था जॉन मैकडॉनल्ड, एमएओ कॉलेज से थोड़ा सा आगे। एमएओ कॉलेज के पास जो राउंड अबाउट बनता है, यूनिवर्सिटी से आ रही है सड़क, एक चुबुर्जी की तरफ जा रही है, मेरा घर बालपुर रोड पे था। तो वहां पे एक दुकान, एक ह्यूज थी फ्रूट, वहां पे फ्रूट चाट मिलती थी और फ्रेश गन्ने का जूस मिलता था। मुझे याद है इतना बड़ा बॉल होता था फ्रूट चाट का, वो हमने फ्रूट चाट खानी और एक इतना बड़ा गिलास जो है वो गन्ने के जूस का फ्रेश वो पीना।
میں سائیکل چلاتا تھا, میرے پاس ریلے سائیکل تھی. تو ہمارا گھر تھا بہاولپور روڈ پہ. جو لوگ لاہور جانتے ہیں ان کو سمجھ میں آ جائے گی اس جغرافی کی. بہاولپور روڈ سے میں آتا تھا چبرجی, چبرجی سے پھر میں سیدھا پہنچتا تھا ایم کالج سے آگے اپنے اسکول. عمران کو میں نے ڈنڈے پہ بٹھایا تھا سائیکل کے. ہمارا وہ فیملی ہاؤس تھا 25 بہاولپور روڈ جدھر ہم پیدا ہوئے تھے. تو وہاں سے ہم جب وہ گھر بکا تو ہم موو کر کے ماڈل ٹاؤن آ گئے, اور ماڈل ٹاؤن بھی جی بلاک میں 137 جی. 137 جی جو ہے وہ مطلب جی بلاک ویسے ہی ماڈل ٹاؤن کے مڈل میں. میں سائیکل چلا کے جی بلاک سے عمران کو ڈنڈے پہ بٹھایا ہوا میں پورا اسکول پہنچتا تھا, ایم اے کالج. اس کے بعد جب ہم دوپہر کو واپس آ رہے ہوتے تھے, اتنا مجھے یاد ہے کہ نہر کے پل جب آتا تھا تو کچی سڑکیں تھیں نہر کی سائڈوں پہ, دونوں پتلی کچی مٹی کی سڑکیں. تو وہاں پہ ہم سائیکل کھڑی کر کے میں اور عمران جوتے اتار کے تو پیر جو ہے نا نہر میں ڈال کے بیٹھتے تھے, تھوڑا سا لینے کے لیے, سانس لینے کے لیے. اینڈ دین وی وڈ کم ہوم. اب مجھے بتاؤ کہ آج کے بچے کو اگر ہم کہیں کہ تم یہ والی ایکسرسائز کر لو, سب سے پہلے تو وہ کر نہیں سکتا. اگر وہ یہ ایکسرسائز کر گیا تو وہ اگلے 2 ہفتے کے لیے فارغ ہے میری طرف سے. He will not be able to operate after that. So we were healthy and کیا کہوں, جو ہماری پاپولیشن بھی بڑی ہے, چیزوں کی ضرورت بھی ہے, کیونکہ پاپولیشن جتنی بڑھتی ہے وہ ایک طریقے سے آپ کو ایک طریقے سے اکنامکلی بھی سپورٹ کر رہی ہوتی ہے. بیکاز آپ ایک چیز جو بنا رہے ہیں وہ آپ 10 چیزیں بنا کے بیچ رہے ہیں, اور اچانک آپ کو پتہ لگا کہ نہیں جی اب تو 10 نہیں, اب تو 100 بنانی پڑیں گی, اور پھر پتہ لگا نہیں جی 6 سال کے بعد تو یہ 1000 بنانی پڑیں گی. تو اس طریقے سے اکنامک کی جنریشن بھی ہوتی ہے with population, but we have to take care of our population. It's an overpopulated country. We have to make some. میں بہت closely I've been working with population department here in Punjab. بلکہ ان کے لیے ہم نے کافی کچھ ڈیولپ کیا, گانے ڈیولپ کیے ہم نے, تھیٹر میں بھی کر رہا تھا, ابھی بھی ان کا ایک پروجیکٹ میں کر رہا ہوں پاپولیشن والوں کا. اور بڑے طریقے سے ہم نے لوگوں کو سمجھانے کی کوشش اس میں کی ہے کہ اب ایک مسئلہ بیچ میں یہ آ رہا تھا کہ جی یہ مت کہیں کہ جی وہ تو اللہ کی دین ہے جتنے میں. اگر ہم نے کہا بھائی اللہ تعالیٰ تو بے نیاز ہے, آپ مانگتے چلے جاؤ گے دیتا چلا جائے گا. آپ نے تو اپنی جھولی دیکھنی ہے کہ کیا آپ اپنی جھولی اتنی ہے کہ اس میں جو وہ دے رہا ہے اتنا کچھ آپ کو وہ بھر لیں. آپ اب اوور فلو ہو کے گرنا شروع ہو جائے گی تو پھر کیا آپ کریں گے بھائی؟ آپ خود ڈیسائیڈ کریں کہ بھائی میں تو اتنی جھولی ہے, اللہ تعالیٰ کی بڑی مہربانی ہے کہ اس نے مجھے, اب آپ 14 بچے لے کے بیٹھے ہوئے ہو, آپ 7 بچے لے کے بیٹھے ہوئے ہو, 8, اب وہ زمانہ نہیں ہے. یو ہیو ٹو تھنک اباؤٹ اٹ, کیونکہ یہ بچے جن کو آپ زندگی دنیا میں لا رہے ہیں, پھر آپ چپ کر کے کہہ دیتے جی اللہ نے پیدا کیتے ہیں وہی ٹیک کیئر کر لے گا. بھائی اللہ تعالیٰ تو کرے گا ہی ٹیک کیئر, لیکن پہلے آپ بھی تو پلان کریں نا. آپ اس کو دنیا میں لا رہے ہیں, اس بچے کی آپ نے پڑھائی کرنی ہے, اس کی صحت دیکھنی ہے, بیٹی آئی ہے اس کی شادیاں کرنی ہے, آپ ان چیزوں کے بارے میں سوچئے, نہیں سوچتے. اور خاص طور پہ یہ آپ کو اوور پاپولیشن جو ہے ہمارے غریبوں غربا بیچاروں میں ملتی ہے, جو انڈر لائن کے اندر جو ارن کر رہے ہیں بیچارے. لیکن صرف بیٹیوں کی شادی نہیں کرنی ہے, ان کو پڑھانا بھی ہے, ان کو بھی تو فعال ممبر بنانا ہے سوسائٹی کا, ہے نا. پلس if you are working class person, آپ روزانہ گھر سے باہر جاتے ہیں, پیچھے آپ کی بیوی جو ہے she takes care of your house, وہ آپ کا کھانے سے لے کے بچوں کی پڑھائی اور سارا کیا ہونا ہے وہ سارا وہ دیکھ رہی ہے. اگر آپ اس بیچاری کو ہر سال پریگننٹ کر دیں گے تو وہ تو ایک تو اس کی صحت ٹھیک نہیں رہے گی, ایک تو گیپ بہت ضروری ہے. اب ہم گیپ کی بات کرتے ہیں, ہم گیپ کی بات کر رہے ہیں کہ بھئی آپ کم از کم 2.5 سال کا گیپ ہونا چاہیے دونوں بچوں, وہ ماں کی صحت کے لیے بہت بہتر ہے. اور یہ آپ کو ریلیجس طور پہ بھی, ریلیجن میں بھی کئی جگہ پہ اس کا مینشن آتا ہے کہ گیپ ہونا ضروری ہے. سو وی آر ٹرائنگ ٹو ٹیچ, لیٹس سی, میتھڈز ہیں جن کو ہم استعمال کر رہے ہیں. لیکن میں اگین یہ بات کہتا ہوں کہ ہماری یہ چیزیں جو ہیں
हमारे सीरियल्स वगैरह में जिसको लोग बड़े शौक से देख रहे होते हैं उसमें ही आनी चाहिए, लेकिन अब क्या किया जा सकता है। आई मीन जब आपके मीडिया को जो लोग कंट्रोल कर रहे हैं वो क्रिएटिव लोग नहीं है, वो तो मार्केटिंग के लोग हैं, वो तो वो चीज बना रहे हैं जो बिकता है, और ये चीजें भी बिकेंगी, बहुत अच्छी बिकेंगी, क्यों नहीं बिकेंगी। बट आपको ये इल्म नहीं है, आपको ये, खैर अब क्या कहें, बंदा कहता है फिर क्रिटिसाइज कर रहे हैं, एनीवे, बट दिस इज व्हाट लाइफ। निकलोगे, जब आप लॉकडाउन से निकलेंगे तो पहली चीज क्या करोगे? मैं डांस करूं। मतलब खुशी का इजहार है इंसान किस तरह का, मोर नहीं नाचता ही अब बाहर निकालना। और इन दिनों में फिर आई थिंक मेडिटेट करना बहुत जरूरी है, योगा करना, ऑफ कोर्स इबादत करना जरूरी है, दुआएं मांगना बहुत जरूरी है। तो आप बिलीव करते हैं पावर में? मैं तो कर रहा हूँ, मैं योगा भी करता हूँ, मैं बैठ के सोचता भी हूँ, और कुरान भी पढ़ रहा हूँ। आई एम एंजॉयिंग इट। काफी अंग्रेजी जुबान में इसका तर्जुमा है, लेकिन मुझे वो नहीं मिला जो तुम्हारी लाइब्रेरी में जो तुमने कहा था, उनकी ट्रांसलेशन। ये भी बहुत अच्छी ट्रांसलेशन है, ये भी बहुत अच्छी। दिस इज गुड वन, अच्छी है। आप एक दफा ये पढ़ लो, फिर मैं आपको बताऊंगी इसके बाद आपने क्या पढ़ना। जी जी। मेरी लाइब्रेरी में एक और है, बिब्लियोग्राफी ऐसे कुछ है, वो कि कौन सी आयत किस जमाने में आई थी, उसका बैकग्राउंड क्या है, वो भी है। I'll ask you to read that also, क्योंकि वो ज्यादा इम्पोर्टेंट होगी, क्योंकि वो कॉन्टेक्स्ट अगर सामने आ जाए ना आपके, हाँ, ये क्या बात किस टाइम पे अल्लाह ताला ने वही जो भेजी। हाँ, और मेरे जो 3 मेजें हैं उनमें से एक में वो रखी हुई है, अगर वहां नहीं मिलेगी तो जो स्टडी के अंदर है, ये पढ़ लूं फिर मैं वो देखूंगा। ठीक है, वो हाँ, उससे बहुत जहन जो है ना, उसको बहुत फायदा होता है कि आपको समझ आ जाता है पर्सपेक्टिव कि ये बात किस लिए कही गई थी और किस पैराए में कही गई थी और क्या रेफरेंस टू कॉन्टेक्स्ट क्या है। सो थैंक यू पीरू, थैंक यू फॉर स्टेइंग सेफ एंड और सेहत से रहें, सेफ रहें और खुश रहो। और इंशाल्लाह बहुत जल्द मुलाकात होगी। तब तक रहेंगे एक दूसरे के साथ, सुबह शाम बातें तो हम करते ही हैं। हाँ, तो आज हमने स्काइप पे भी मजीद लंबी गुफ्तगू की, बहुत मजा आया। थैंक यू, वेरी इंटरेस्टिंग। हाँ, प्लीज अपना ख्याल रखो। ओह मानो, वीरू मानो कहाँ है? वो बैठी हुई। तो जरा बुलाओ ना उसको, जरा मुझे दिखाओ ना मानो। just bring her, just don't ये सारी, हाँ, don't move the camera. Oh, Mano. Oh, I miss you so much. Hello, baby. Hello, mommy. Hello, baby.